तो जय जोहार संगवारी हो, राम राम। संगवारी हो, यहाँ पे देख सकथो का होथे। गाड़ी स्टार्ट करे बर पूजा करत हे। पूजा करत संगवारी हो, यहाँ पास देख सकथो पूरा डागेश भी रेडी हे। ये देखो ओकर सगाई बस होए रहिस हे, ओकर तो सगाई भी नहीं होए, सगाई नहीं होए रहिस ना डागेश के। हाँ। तो यहाँ पे देख सकथो हमर बड़े भैया जी ह अगरबत्ती खोजत हे, कोन जन कति खोजो कि जगह खोजत रहिस। देखो संगवारी हो, मिल गेल फाइनली जगह। चल बोल वो, सबो कोई चिन्हथस ए मन ला? हाँ। कोन कोन हरे ए मन ह? बड़ी माँ, दीदी, माँ, यहाँ पास देखो संगवारी, सब कोई गाड़ी पकड़ के निकल गेन हमन। स्टार्ट हो गे। के झन गे रहेन? के ठन गाड़ी? पाँच ठन गे रहिस। पाँच ठन गाड़ी पूरा कोच कोच ले पहुंच गेन संगवारी हो हवेली गांव। अउ नाश्ता खावत देखो कैसे खावत संगवारी हो, खबर खबर। पूरा खबर खबर चला। देखो, हाथ पूरा सगा हे यार, यार ज्योति हे, भारती। जेकर जेकर बैठे ते आधा झन के लइका हो गया हवय। हाँ। अउ एती देखो संगवारी, वहाँ फूफा उफा पूरा, हाँ, अपन पूरा सगा, मतलब हमर बड़े बाबू घलो हे संगवारी, सब कोई। अउ नाश्ता जैसे ही खतम होथे संगवारी, ये दे, हाँ दे, अब ये, मतलब ये समधिन हे का ये मन ह? बाबू मन? हाँ। कहाँ हे तोर समधिन मन? नो हे, हमर समधिन नो हे। तो सगा मन। ये देखो संगवारी, यहाँ पास हो गए चालू। और यहाँ पर देखो सेब वेब का का लेने गे रहिन, तो हमन देहो? हमन नहीं दे। इमन नहीं दिस संगवारी, लोढ़ा दिस हमन ला। और यहाँ पर सब कोई ना, मतलब ना दोनों समधिन, सब समधिन समधिन मिल के महाराज ह पढ़त हे। काला पढ़त हे? समधी भेंट होही। समधिन भेंट होही, मतलब समधी नहीं, समधी। समधिन भेंट होए के चालू होत हे, मतलब संगवारी। पहली ओकर बाद समधिन भेंट होही, ओकर बाद वर कन्या ल बुलाथे। चलो देखथन का का होथे संगवारी हो। यहाँ पर देखो, एमन पूरा बेग ला लेगी ना। हाँ, हाँ। ढेरी नहीं। बेग ला लेगी, फिर तैयार होही, तब तब होही। तभी देखो संगवारी, ये बैग, हाँ, बैग में ही रखा हुआ है ना सब सामान, हाँ। हाँ। ओकरे तैयारी चलत संगवारी हो। यहाँ पास अभी मतलब पूजा होवत हे और देखथन का होथे संगवारी हो। ये गोल गोल आरती घुमा डरिस, मतलब वो जो दिखत ना संगवारी येलो कलर के, वो है ना मोर बाबू हरे। एकर बाबू है, वो जो व्हाइट कलर के दिखत ना संगवारी हो, ते मोर बड़े बाबू और बाबू हरे। और यहाँ पास ये दे, अब समधिन हे, एकर बुआ लेगत हे अब सामान ला, अब ओती भाभी तैयार हो काही, तब तक के एती का होथे तेला आप मन दिखात हन। एती संगवारी हो गोल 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 आरती करत हे मन ह। अउ बोलो। ए दे आरती करते छे, प्रसाद वरसाद चघाही। ओ दे चघा डली। अउ का कहिथे, हुम जग देवत हे। एक एक करके, एक एक करके देवत हे दे। ये मतलब पूरा हिच बूता चलत रहिस ना? हाँ, आप मन के यहाँ कैसे सगाई होथे तेला बताओ संगवारी। वैसने होथे, धुन अलग तरह का होथे। अउ ये भी मंत्र पढ़त, तुम्हरे गाँव करे का महाराज हे? पटेवा करे। आधे, आधे कैसे, आधे कैसे होथे? ठीक है, ऐसे ऐसे करत हे संगवारी हो। ए आय का, बहिनी के ससुर हरे। ये हमर दीदी के ससुर हरे संगवारी हो। और ये पूरा नानी मरे। पूरा दीदी वीदी बुआ उआ सब गे रिहिस हवय। समधिन भेंट चालू हो गे संगवारी। हमर बड़े बाबू हरे और ये एकर पापा है। मतलब पापा नहीं, कहाँ बाबू कहिथो? बाबू सब तुमन का कहिथो तेला बताओ संगवारी हो, पापा वाला और तुमन बाबू वाला। बाबू हरे। ये दोनों बाबू हरे। बाबू, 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 बाबू। मौसा हरे, मौसा, मौसी, मौसा, मौसा। चाचा हरे, खातिर, ए, चाचा है, ये हाँ। चाचा खतम हो गए हैं। हाँ, हाँ। अच्छा ही बेचारा है, यहाँ हाँ। बंद चल। और ये संगवारी हो, फोटो शूट हुआ सब कोई के, समधिन मन जतना दिखत ना संगवारी, सब समधिन महाराज हरे। और ये फोटो शूट फाइनली कंप्लीट होइस और सब कोई हा साहेब बंदगी करिस हवय। ओकर बाद संगवारी हो, जैसे ही साहब, मतलब ना, सब कोई देख सकथो आप मन, डागेश वागेश, मतलब देख कैसे दिखत डागेश हा, अउ हमन कैसे दिखत हन संगवारी हो। ये देख, मैं संगवारी में वो भाई आगे ना, और यहाँ पर भागवत भैया मन आगे, और ये संगवारी हो भैया हरे पर्चे लेवत हे हमर में, तुहर में लेथे कि नहीं ते कमेंट में बताहू। और एती संगवारी हो, इमन निपोर करत रिहिस। और एती संगवारी हो, फाइनली आगे देखो कैसे दिखत तेला। सिंपल रहे हो संगवारी हो, ज्यादा तैयार नहीं हो रहे हो। सिंपल दिखत संगवारी हो। देखो संगवारी, एमे मुट्ठी हवय, वो मतलब काम कर करके पूरा रेगड़ी हो गई, हाँ। काड़ी हो गई है। देखो संगवारी हो, जोड़ी कैसे दिखत तेला कमेंट में बताहू। जोड़ी तो अच्छा है कि ये बेकार थे कौन की? सही बात है। अच्छा है ना मन। कोई कोई कर देथे कमेंट, जलन खोल रही मेरे से, कर देथे। तो यहाँ पर संगवारी हो, मन के पूजा होवत हे, दरअसल मैं स्लो करे हूँ। काय का कैसे मंत्र पढ़थस का हो? माँ नाम लेल किसे, गोत्रक नाम लेल किसे, अच्छा, हाँ। मन के नाम लेल नाम, किसे, गोत्रक नाम वगैरह ना। त अपन अपन गोत्रक। ए ना संगवारी हो, आवाज ला रखे बर कहीं एडिटिंग में, त आवाज ला नहीं रखिस ना, तेकर सेती कुछ नहीं है सब है। हाँ, महाराज मन बोले हे ते मन। नहीं ते आतिस पूरा महाराज बोले हे ते मन ह। और यहाँ पास देख सकते हो संगवारी हो, मतलब चालू है पूरा काम। पाछू में बैठ के देख ना, वहाँ दे मन का करत। आ देखबे ना, अभी बीच में खुसर जी एक झन लइका ह। कौन लइका, कौन लइका ह? हार पहिनात रे पुतात के बरवा है, तो फूल हाँ। बिने एक दे। तो यहाँ पर संगवारी हो, ये आरती चालू हो गई। और जैसे ही आरती चालू होत हे तो गोल गोल रानी देख नहीं करना, तो देख, कहते कहते देखत रह मैं ऐसे देखथों गा, मोर आदत हे। ऐसने देख दो, मोर आदत हे। तो यहाँ पास देख सको संगवारी, पूरा कामेच चलत भाई यहाँ दे। ये ओम जय जगदीश हरे, वहाँ मुस्कुरावत हे भाई। ए है ना, तोर भाई है ना, दम जल्दी जल्दी करत रहिसे, मोला धरन नहीं देत रहिसे, वो देख। नहीं, जल्दी जल्दी नहीं करत हे, ओला मैं जल्दी करे हूँ। नहीं, मतलब ए दे, चलो, हाँ, चालू हो गए संगवारी हो। मैं ए दे आरती वारती करके टीका लगावत हूँ। अब वो भी मोर में टीका लगावत हे दे। तहन हार पहिनाबो, अंगूठी पहिनाबो। चलो देखथन का होथे। तो फाइनली हार पहिना हूँ मैं। पहिना डरिस। और देखो संगवारी हो, हमर मन में ना फूल वाला लाथे, कई झन के सगई में ना इहे वाला रथे। भगवान में चघथे भगवान में चघथे तइसन वाला ला देथे। ए दे, हमर घर के हार हरे, अब ये ताने की और लाए महिच रहे हो संगवारी हो। हाँ, यही मन लाए रहिसे, पैसा मैं दे रहा। हाँ संगवारी हो, हाँ संगवारी हो, हाँ संगवारी हो। तो ये? ये है इकर हार हरे, मस्त गुलाब। कैसे? अब मैं फोड़हूँ संगवारी हो, मैं कहाँ हूँ? ते तो कोन जानते? नहीं दिखत है ना? रे, ते तो आज नहीं रहे हूँ। डागे सोलो ये साइड रहे हूँ, वीडियो बनात रहूँ, कैमरा साइड रहे हूँ, मैं खुद वीडियो बनात रहे हूँ। मोर रुमाल मन ना कहाँ का चोरी हो गया, मस्त मस्त रहिस। ये देखो संगवारी हो, अब फोटो शूट चलत हे, देखो घुटना टेके वाला है, ऊंचा चलिस हवे ना, ऊंचा चलत है नहीं। तो ये फोटो शूट होगे संगवारी हो, और सब कोई हवय, मतलब घुटना में टेके वाला। ओकर बाद का बची सब? गुलाब वाला बचे हे एक ठन। का वाला? गुलाब, नहीं, रिंग। अंगूठी बचे हे का? अंगूठी पहनाबो। ये संगवारी हो, अंगूठी 10,000 के। नो है ना ज्यादा। अब कम करा संगवारी हो, कतना हजार के? अरे संगवारी हो, 8 या 8 के तो अब ओकर रेट का होई, तेला बता। हाँ, तब होले, हाँ, हो गए ना, हो गए ना, होंगे। तो आप अभी के देखबे ना। हम अभी के देखते हैं ना, अभी के रेट के बात चला संगवारी हो। तो यहाँ पास, यहाँ पास, यहाँ पास, यहाँ पास। पहना रहो अंगूठी। और फाइनली अब देखबे, पाँव पर ही इतना मेरे पैसा धरा पैसा धराई संगवारी हो, 500 नोट। चल न देखथन कतना कतना धराथे। तो यहाँ पास फूल फूल चलत संगवारी हो, भारी मुस्कुरावत हे। सब झन है ना, हमर घर के मन 500 धरा रहिस। चलते देखे बर के रहिस होही कैमरामैन। हाँ, किशन बस 200 धरिस हे। हाँ, दे देखत हस संगवारी हो, तो मैं छोटे में तो कम नहीं धरा हूँ संगवारी हो। और यहाँ पास देखो, लोकेश ला देखना हो यार, पीछू डान मस्त पोज मारत हे। यहाँ पास देखो संगवारी हो, फल मड़ा। फिर का चालू हो गयो? वो एक कन मतलब वही करा पूजा करे से प्रसाद वरसाद मड़ा है ना। शादी हो गया, अब आज से तुम लोग डौकी डौका करके हैं? हाँ। तो यहाँ पे संगवारी हो पूजा फिर चालू हो गई। और पाछू में कौन ला खेलाथे चाचा हो? कुछ ज्यादा हो गई का? वहाँ दे, देखना वहाँ दे कुर्सी टाइट बैठे हैं। ये कौन है? श्रेया आगे। श्रेया है का? श्रेया तो है। श्रेया नो है। श्रेया तो है। नो है। नो है श्रेया। नो है श्रेया, नो है। कोई अउ हरे हाथ पैसा निकालत। देखो महाराज के दक्षिणा देवत हे। दक्षिणा के रुपया लिस महाराज? 500। 500। 500 बस लेथे, हमर डहन 1 रुपया दे। 501 रुपया। बने है सगे यार, महाराज बने मान गे। कई ठन महाराज मन जिद्दी रथे, जिद्दी। तो ये संगवारी हो लास्ट पे। हाँ, दक्षिणा हो गए, अब हम मोला प्रसाद दी, तहन सबके आशीर्वाद लेबो। पाँव परबो। नहीं, आशीर्वाद दिए वाला सब चला। हाव, हाव कहाथे, हाव, हाव कहाथे। तो अब संगवारी हो देखथन का हो सकथे। तो यहाँ पे फिर से मतलब पूजा चालू हो गई। फिर काय पूजा करथे? लास्ट में मतलब दक्षिणा उक्षिणा करे ना, हाँ। तेकर अब हे चघान, तेकर सेती हरे। हो गए। ओकरे सेती हरे। तो ये संगवारी हो फिर से चालू हो गए। फिर ये देख। मोर मुंह कतेक बड़ से चपट गे सो। चपट के फुग्गी कस रही संगवारी हो, घर में गाँव में खावा बिकट। अउ यहाँ बेचारी शुरू से रहिसे। बने दिखत हस। तो ये संगवारी फेर कतेक देर ले बैठे रहू ए मन? हाँ, अब उठ गए संगवारी हो, अब उठिस ए मन हा। अब सबके पाँव परही अभी, हाँ, भाभी हा। त बाबू के परे हंव संगवारी हो, अउ नरियर धरे मोला। हाँ, देखथन के के मिलथे एला। 500 दिस बाबू हो दे, अउ नरियर ला ओटी में धरे रहूं एकदम। एला दिस ना, हाँ। त बांधे चाहो त पाँव परत नहीं बनत रहे। खोचे हो त, हाँ, वैसने खोचे रहिथे हमर। त देख ना, पेट में तैसे निकल गई। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। अउ आप मन ला संगवारी हो कौन सी वीडियो चाहिए तहू ल बताहू। अउ देख सकथो अभी भी काम पाँव पर ही चलत हवे। पाँव पर ही चलते हवय का मतलब। ये दे हमन आगे संगवारी देख सकथो, आपस में। ओ भाई, अब पैसा धरत हन हमन। हाथ पिया के बाबू। मैं 100 रुपये धरे रहूँ, त ना मैं 200 मांग के आहूँ, ओकर बाद फिर तो 200 धराए रहे हूँ। ऐसे का? और यहाँ पे संगवारी हो लास्ट फोटो शूट होथे, ओकर बाद वीडियो खतम हो जाथे। तो आप मन ला एकर बाद कौन सी वीडियो चाहिए संगवारी हो, कमेंट करके बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर दो संगवारी हो। बाय बाय, टाटा।